নমস্কার দর্শক বন্ধুরা, হিন্দু ধর্মকথা ইউটিউব চ্যানেলে আপনাদের স্বাগত। আজ মাঘ মাসের প্রথম বৃহস্পতিবার। আজ যতই ব্যস্ত থাকুন না কেন, একবার হলেও শ্রবণ করুন মাতা লক্ষ্মীর শক্তিশালী মন্ত্র। এই মন্ত্র 108 বার শ্রবণে অর্থ ও সমৃদ্ধির দরজা খুলে যায়। আমার ভিডিও যদি আপনাদের বিন্দু মাত্র ভালো লাগে তবে অবশ্যই ভিডিওতে একটা লাইক করবেন এবং চ্যানেলে নতুন হলে অবশ্যই চ্যানেলটি সাবস্ক্রাইব করবেন এবং কমেন্টে জয় মা লক্ষ্মীর জয় লিখতে ভুলবেন না। এবার শুরু করা যাক। ওম শ্রী মহালক্ষ্মী নমঃ। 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 ওম শ্রী মহালক্ষ্মী নমঃ।
ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः। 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 ॐ श्रीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्
ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। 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 ॐ श्रीं महालक्ष्मै नमः।